जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के फिर से आप मन के नया वाला ब्लॉग वीडियो पूर्णिमा सीजी ब्लॉग में। आशा करत हूँ आप मन स्वस्थ मस्त हो। तो संगवारी हो, देख सकत हो मोर लुक ला, थोड़ा माता रानी के छवि ला अपन ऊपर हल्का से ले हों संगवारी हो। पूरा तो माता रानी नी बन सकन, है ना, और माता रानी जैसे रूप भी नी आ सके, लेकिन मेहर हल्का से ले हों संगवारी हो। ओखर हमन तो इंसान जीवन के धूल के ओखर माता रानी के हल्का से कण हरन, है ना। तो मैं सोचे कि चलो थोड़ा किन तैयार तो पूरा तरीका से हो गए हों संगवारी हो, इसने अलवा जलवा। और कल हरे पंचमी, तो कल आप मन ला देखे ल मिलही मोर ये वाला माता रानी के थोड़कुन छवि वाला ये लुक हा। तो कैसे लागत हे तेल कमेंट करके जरूर से बताहू। और देख सकत हो आलता लग चुके हे और महू पूरा फाइनली रेडी हो चुके हों, पूरा चुंदी मुड़ी छरिया के संगवारी हो, है ना। मैं सोचत रहा हूँ अगर कोई मोला तैयार करतिस त मैं हर ना बनना चाहते हों, अगर माता रानी के रूप ला अगर मैं हर ओकर छवि लेना चाहते हों ना, तो मोला काली माता ही बनना बहुत ज्यादा पसंद रहिस हे। लेकिन जब कोई बना देतिस ना संगवारी हो, तो ही मैं बन सकता हूँ, मोर खुद से तो नहीं आए। तो फिर सोचे कि चलो ऐसने हल्का से दुर्गा दाई के ओखर छवि ले लेथों ऐसे करके, है ना। ओखर छाया, ओखर परछाई भी नहीं बोल सकन संगवारी हो, हमन तो उतना भी अपन आप ला माता रानी से मतलब कि तुलना न हो सके और ना ही कर सकन, लेकिन ओखरे ही अंश हरन, ओखरे ही कण हरन, ओखरे चाहे धूल के भी कण बोलन या जो भी बोलन, ओखरे ही हरन। तो सोचे कि चलो आज एक कनिक थोड़कुन मेहर महू हा ले लूं माता रानी के आशीर्वाद ऐसे करके। तो चलो देखथन थोड़कुन वगैरह फोटो शूट करहूं संगवारी हो, और कैसे लागही तेला आप मन भर भर के कमेंट करके बताना। चूड़ी बाकी है संगवारी हो, लाल कलर के चूड़ी। अब माता रानी जोन जोन श्रृंगार करथे, और वो तो इतना सुंदर है कि बोल ही नहीं सकन हमन तो। ओखर बतात हों ना संगवारी, आप मन ला तो बार बार ही बतात हों कि ओखर तो हमन हा जो छटके मटके इसने धुर्रा रथे ना, जब वो रेंगत होही तेखर, इही अंश के ओखर कण हरन, है ना। तो कैसे लागत हे तेला आप मन कमेंट में बताना। और नवरात्र के कल पंचमी रही, तो ओखर बहुत बहुत बधाई। जोन भी मनोकामना विश हो आप मन के पूरा हो, और मोर तो कामना जो है वो माता रानी हा मोरो ला पूरा करे संगवारी हो। तो चलो देरी ना करते हुए बने रहना आप मन कंटिन्यू। और मैं हर नथ ला लगाए रहे हूँ, जो कि मतलब कि ए हर फुल्ली पहिने हों ना, तो थोड़ा निकल जाथे। और जो फोटो शूट रही ना संगवारी हो, ओमे देखना। और इसने अलवा जलवा सिंपल से तैयार होए हों, कैसे लगत हों, एला जरूर भर भर के कमेंट करके बताना। और अगर मोला नहीं बता सकू तो जय माता की तो लिख सकते हो संगवारी हो। तो चलो कंटिन्यू आप मन बने रहो ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, देख सकथो मोर बाल पूरा दुर्गा दाई काली माई असन पूरा छरिया गे हावे। और देख सकथो मोर लुक ला, और मैं कैसे दिखत हूँ तेला आप मन जरूर से बताना। और मोला तो एकदम ज्यादा आज ऐसे लगत हे कि मैं हर सच्ची में अपन आप ला देखत हों ना, ऐसे लगत हे एकदम माता वाता ल जब देखबे ना, तैसे टाइप के मोला एकदम एहसास होथे अपन आप में। और कैसे लागत हों तेला तो आप ही मन ही बता सकथव। और बने बने ही कमेंट करना संगवारी हो, जय माता की लिख के। और मैं सोचे कि चलो दिखा देथव, है ना। तो ये हर बहुत गड़त हे बे, चुभत हे। और अलवा जलवा इसने सिंपल से तैयार होए रहे हों माता रानी के दृश्य दिखाए बर, मतलब कि हल्का से छवि दिखाए बर आप मन ला। अउ आप मन ह फोटो वगैरह में देखहू, शॉर्ट में भी देखहू संगवारी हो, त कैसे लागिस तेल भर भर के कमेंट बताहू। अउ जय माता की संगवारी हो। चलो ये वाला वीडियो ला एंड करथन। अउ ठीक है, मिलबो नेक्स्ट में। अउ पंचमी के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं आप मन ला। नहीं, तेरी माँ के बराबर कोई नहीं। हे काल रात्रि, हे कल्याणी, तेरा जोड़ धरा पर कोई नहीं। मेरी माँ के बराबर कोई नहीं। मेरी माँ के बराबर कोई नहीं। मेरी माँ के बराबर कोई नहीं।